सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। देश दुनिया के मगहिया खबर सुने से पहले आज छठ महाव्रत के तीसरा दिन है। परवैतिन सभे आज डूबैत सूरज के अर्घ देतन। एकरा से पहले कल सभे लोग खरना के प्रसादी देर रात तक खाइत रहलन। छठ पर्व खाली बिहार, उत्तर प्रदेश और झारखंड के पर्व न रहल, अब ई दिल्ली, कोलकाता, मुंबई, भुवनेश्वर, भारत के सभे जगह पर मनावल जा रहे है। खाली भारते न ब्लू विदेश में भी छठ पर्व मनावे के खबर है। छठ पर्व Canada, America, Britain, Australia, Singapore में मनावे के खबर है। छठ महाव्रत पर जगह जगह बड़का पंडाल और मूर्ति भी बैठावल गेल है, जेकर सभे लोग कल तक आनंद लेता। झारखंड राज्य में विधानसभा चुनाव के घोषणा कर दिल गेल है। झारखंड में 5 चरण में चुनाव हुए। पहला चरण 30 नवंबर, दूसरा 7 दिसंबर, तीसरा 12 दिसंबर, चौथा 16 दिसंबर और पांचवा 20 दिसंबर। वोट के गिनती 23 दिसंबर के कल जाए। महाराष्ट्र के मामला अभियो लटकल है। भाजपा के तरफ से जहां शपथ ग्रहण लेल 5 तारीख के वानखेड़े स्टेडियम बुक करे के खबर है, वहीं शिवसेना के प्रवक्ता संजय राउत ई बात पर एकदम से अड़ल हत कि महाराष्ट्र में जब भी मुख्यमंत्री बनतन शिवसेना के मुख्यमंत्री बनतन। उधर कांग्रेस भी टकटकी लगौले है, लेकिन कुछ समीक्षक ये भी मान रहलन है कि कहीं खींचतान में महाराष्ट्र में राष्ट्रपति शासन लागू न हो जाए। जर्मनी के चांसलर एंजेला मार्केल 2 दिवसीय दौरा पर भारत में ऐलन है। वो भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के साथ मिलके 17 समझौता पर दस्तखत कैलन। उमेला इस्लाम के अध्यक्ष मौलाना फजल रहमान के अगुवाई में आजाद मार्च के आयोजन कर गेल, जकरा में पाकिस्तान के विपक्षी कैकन गो नेता शामिल है। ई आजाद मार्च इस्लामाबाद पहुंच चुकल है। इमरान सरकार के मौलाना 2 दिन के अल्टीमेटम दिलन है। औरंगाबाद के सूरज मंदिर देव में देव कार्तिक छठ मेला के उद्घाटन प्रभारी मंत्री बृजकिशोर सिंह, औरंगाबाद के डीएम राहुल रंजन महिवाल, एसपी दीपक बर्नवाल, विधायक आनंद शंकर के साथ है और अतिथि सब सामूहिक रूप से कैल का। आज से सुधा दूध के कीमत प्रति लीटर 2 रुपया बढ़ गए। दिल्ली में प्रदूषण के मात्रा इतना बढ़ गए कि दिल्ली सरकार दिल्ली के सभी सरकारी गैर सरकारी स्कूल के 5 नवंबर तक बंद कर दिलक है। अपन बिहार में भी हर पंचायत में होवे वाला पैक्स चुनाव के तारीख के घोषणा कर देवल गया है। निर्वाचन आयोग के तरफ से पैक्स के चुनाव 5 चरण में करावल जाए। 9 दिसंबर, 11 दिसंबर, 13 दिसंबर, 15 दिसंबर और 17 दिसंबर के पैक्स के चुनाव संपन्न होत। पावापुरी के सकुची सराय में गैस के सिलेंडर फटे से मुकेश गोस्वामी के घरवाली सविता देवी के मौत हो गया है। खाए बनावित समय सावधानी बरते के जरूरत है। छठ मेला के अवसर पर हिलसा सूर्य मंदिर में अगल बगल के गांव के पढ़े वाला लड़का लड़की सब एगो चित्र प्रदर्शनी लगलन है, जकरा में पर्यावरण, नशाखोरी, जल संरक्षण, जनसंख्या, बाल श्रम आदि के दर्शावल गया है। इस चित्र प्रदर्शनी के देखेला अगल बगल के लोग भारी संख्या में जुट रहलन है। नौकरी के नाम पर ठगी करे वाला आमस चंडी स्थान के दुर्गा यादव के खिलाफ पुलिस के शिकंजा कसा गेलक है। टी20 में ऑस्ट्रेलिया श्रीलंका के सुपड़ा साफ कर देलक है। 3 टी20 ऑस्ट्रेलिया में होए, तीनों में श्रीलंका के हार मिलल। पहला टी20 में इंग्लैंड न्यूजीलैंड के हरा देलक है। झारखंड के राहुल कुमार अंतरराष्ट्रीय वेट लिफ्टिंग में स्वर्ण पदक जीतलन है। आओ एक और बढ़िया खबर खेल से, हॉकी ओलंपिक क्वालिफाइंग में भारत के पुरुष टीम रूस के 4-2 से और भारत के महिला टीम अमेरिका के 5-1 से हरौलक। मौसम खुलल है, पूरा विश्वास है कि सांझ पहर सूरज भगवान परवैतिन के साथे सभ्य कोई के दर्शन देतन ताकि उनका अर्घ देवल जाए। छठ पर्व चल रहा है, साफ मन से भक्ति में डूबल रहा। अंत में फिर से भुलेटन काका के सभ्य मगहिया भाई बहन के राम राम।